जय सीताराम। राम राम। जय सीताराम। बेले बेले बहुत जन भक्त मान पाखु शुणा मिले बा बहुत भक्त मैंने आलोचना करती परस्पर भितर जे आम्भे तो राम भगवान रामचंद्र को पूजा करुछंती। प्रभु रामचंद्र को स्वरूप केमिति, प्रभु रामचंद्र देखा केमती देखा जाती, ताकर गुण कौन, ताकर बाणी कौन, बा राम नाम को नेले बा राम नाम को जप कले बा राम नाम को संकीर्तन कले बा तांको मंत्र को जप कले कौन सब आपको उपकार मिलता है। भारत गोटे एमती देश बा एथिरे बहुत साधु सन्थ मुनि ऋषि अच्छा। एथिरे कौन जिनिस हूँ गोटे किंतु नाना मुनि नाना मत। तेबे नाना मुनि नाना मत थिबा सत्वे भी प्रत्येक मुनिंकर कथार किसी गोटे सत्यता थाए। तो जो भगवान रामचंद्र कथा कहती या उपर आम गोटे सुंदर कथाटे आलोचना करवा। जितेबाला सेतु बंध बंधा होता, सेतु बंध बंधा बेले समस्त बानर भल्लुक विभिन्न प्रकार जीवजंतु पक्षी मैंने सब सेतु बंध बांधा को आग्रही थिले एवं सेतु बंध को बांधे साहाय्य भी करुथिले। तो बानर मानक भितर महाबली सब बानर थिले। नल एवं नील आपण मैंने समस्ते जानते जे नल एवं नील विश्वकर्मांकर अंश विशेष थिले। तेणु से माने जहाँ उपरे राम नाम को लिखि दउथिले से पत्थरटी अनायासरे पानी रे भासुथिला। किंतु राम नाम जो पत्थर उपरे लेखा जाई नथला बा लेखा जाऊ नथला से पत्थरटी पानी रे बुड़ी जाउथिला। एमिति सेतुबंध बंधा चलीची। अनति दूर भगवान रामचंद्र बसचंती। से किसी गोटे चिंतामग्न अछंती एवं चिंतामग्न थाई पाखरे पड़िथवा खंडे दी खंड पत्थर को से पानी को फिंगी देइछंती। जेतबे पानी को से फिंगी देइछंती पत्थर गुड़ाक पानी रे बुड़ी जाइछि। एई समय भगवान रामचंद्र चिंता कले जे मो नाम लेखा होता पत्थर गुड़ाक पानी रे भासी जाउछि, किंतु मु निजे स्वयं पत्थर को फिंगी देले पानी रे से बुड़ी जाउछि। यार प्रकृत रहस्य कौन जानापी से निज परम प्रिय अत्यंत तांकर श्रेष्ठ भक्त श्री हनुमान जी को पचारुंती, हे भक्तराज, हे कपिश्रेष्ठ हनुमान, यार तात्पर्य कौन, कौथिपाई मु फिंगी पत्थर गुड़ाक पानी रे बुड़ी जाउछि आउ राम नाम लेखा पत्थर गुड़ाक पानी रे भासुछि। सेतेबेले हनुमान टिके हसीदेले, कहले प्रभु आपण सबू जानिछंती एवं सबू जानिथिबा सत्वे भी आपण मते यार प्रश्न को पचारुछंती। राम टिके नीरव रहिले, हनुमान भी टिके नीरव रहिले। परस्पर नीरव रहिबा परे पुणी कथापकथन आलोचना हला। कहले, हे स्वामी, हे जगतर नाथ, हे अनाथर नाथ, हे पतित पावन, आपण जहाकू धारण करती से मुक्ति पाई जाए। अर्थात आपण जहाकू स्पर्श करती आपण स्पर्श मात्र के से जीवर मुक्ति हो जाए। किंतु आपण जहाकू त्याग करती से अत्यंत हतभागा होता है एवं आपण जहाकू त्याग करती से अनाथ हो पानी रे बुड़ी जाए। एमती बहुत किसी कथबार्ता हवा भितर थरे हनुमान जी अत्यंत आग्रह सहकारे प्रभु को मुख को चाही विनम्र सहकारे से गोटे प्रश्न प्रभु को पचारथिले। कहले, हे प्रभु क्षमा करिवे, मु किसी गोटे प्रश्न आपन को पचारिबा को चाहूँगी। ना कौन से प्रश्न, ना से प्रश्न हूँ, हे प्रभु आपण तो दशरथ पुत्र रामचंद्र अटंती, आपण साकार बा स्थूल रूपी आपण मो प्रभु अटंती। हेले मु जानिबा को चाहूँगी जे आपण केउ राम अटंती, आपण केउ रामर परिचय नहीं संसार को आछंती बा संसार रे केते प्रकार राम अछंती। भगवान रामचंद्र टिके चिंता कले ताहले मु किए, मु कौ राम। भगवान राम निजे ही चिंता करुछंती, से कहउछंती ताहले मु कौ राम, दुनिया रे केते प्रकार राम अछंती। भगवान रामचंद्र कहते मु जाने जे मु एका ही राम। किंतु हनुमान कहे, ना प्रभु, आपण सब जानिकी भी लुचाउछंती। ये जो भगवान रामचंद्र कथा ये आलोचना होउची, भगवान विष्णुंकर जेते भी सब अवतार होइची बा जत थर भी से अवतार नहीं सबू अवतार भितर विष्णुंकर श्रीराम अवतारटी
समाज ପାଇଁ ଅତୀତର ସମୟ ପାଇଁ ବର୍ତ୍ତମାନର ସମୟ ପାଇଁ ଭବିଷ୍ୟତର ସମୟ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। କାରଣ ଯେଉଁ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ସପ୍ତମ ଅବତାର ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର, ରାମଙ୍କର କଥା କହିଲେ କେବେ ସରେ ନାହିଁ। ରାମଙ୍କର ସ୍ମରଣ କଲେ କେବେ ଦୁଃଖ ଆସେ ନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ରକୁ ବାୟୁପୁତ୍ର ହନୁମାନ କହୁଛନ୍ତି ଯେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସଦାସର୍ବଦା ଧ୍ୟାନରତ, ମୁଁ ସବୁବେଳେ ପ୍ରଭୁ ରାମଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରୁଛି। ଅର୍ଥାତ୍ ଯିଏ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରନ୍ତି ସେ ଅଜୟ ହୋଇଯାଆନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଏବେ ମୃତ୍ୟୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରେ ନାହିଁ। ଯିଏ ରାମକୁ ଦର୍ଶନ କରନ୍ତି ତାଙ୍କୁ ଜନ୍ମଜନ୍ମର ପାପ କଟିଯାଏ। ଆଉ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ଯେଉଁ ଭକ୍ତଙ୍କୁ ନିଜ କୋଳକୁ ଟାଣି ନିଅନ୍ତି ସେ ବହୁ ଜନ୍ମର ପାପ କ୍ଷୟ ହୋଇ ଜନ୍ମାନ୍ତର ପାପ କ୍ଷୟ ହୋଇ ସେ ଶ୍ରୀରାମଙ୍କର ଦେହରେ ଲୀନ ହୋଇଯାଆନ୍ତି ବା ସେ ପରମ ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହୋଇଯାଆନ୍ତି। ହେଲେ ଏଇଠି କଥା ହେଉଛି ଆଜ୍ଞା, ବେଳେବେଳେ ଆମମାନଙ୍କ ଭିତରେ ବି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଆସେ ଯେ ରାମ ଦୁନିଆରେ କେତେ ପ୍ରକାର ଅଛନ୍ତି, କେଉଁ ରାମଙ୍କୁ ପୂଜା କଲେ ପ୍ରଭୁ ଆମର ଦୁଃଖ ଶୁଣିବେ ବା କାହାକୁ ଆମେ ସହଜରେ ପାଇପାରିବା, କେଉଁ ରାମକୁ ପୂଜା କଲେ ସହଜରେ ପାଇପାରିବା। ତ ବହୁତ ପ୍ରକାର ରାମ ସଂସାରରେ କ'ଣ ଅଛନ୍ତି ନା, ରାମ କହିଲେ ବଳରାମ ବି ଅଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କର ପରଶୁରାମ ବି ଅଛନ୍ତି, ଆତ୍ମା ରୂପୀ ରାମ ବି ଅଛନ୍ତି, ସର୍ବବ୍ୟାପକ ରୂପୀ ରାମ ବି ଅଛନ୍ତି, ଘଟ ଘଟରେ ଯିଏ ବାସ କରନ୍ତି ସିଏ ବି ରାମ ଅଛନ୍ତି, ଆଉ ପରମାତ୍ମା ବି ରାମ ବି ଅଛନ୍ତି। ତ କବିରା ଜଣେ ବହୁତ ବଡ଼ ସନ୍ଥ ଥିଲେ ଆଜ୍ଞା, ସାଧୁ ଥିଲେ। ସେ ଭଗବାନ ରାମକୁ ବହୁତ ସ୍ମରଣ କରୁଥିଲେ, ଜପ କରୁଥିଲେ। ତ ସେ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ଦେଖିବେ ଆଜ୍ଞା, ଯେଉଁମାନେ ସେବକ ବା ଯେଉଁମାନେ ସାଧକ, ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗାମୀ, ସେ ଭକ୍ତମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ପଡ଼େ। ଯେତେବେଳେ କବିରା ଭଗବାନ ରାମଙ୍କୁ ଜପ କରୁଥିଲେ ସେହି ସମୟରେ କିଛି ସେ ତାଙ୍କ ଆଖପାଖରେ କିଛି ଅସାଧୁ ଲୋକ ଥିଲେ। ଯେଉଁ ଅସାଧୁ ଲୋକମାନେ କବିରାଙ୍କର ଧ୍ୟାନକୁ ଭଙ୍ଗ କରୁଥିଲେ। ସେ କେମିତି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରିବେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଗୁଣଗାନ କରିବେ ନାହିଁ, ତାଙ୍କ ଗୁଣଗାନରୁ କେମିତି ସେ ବଞ୍ଚିତ ରହିବେ, ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମରୁ ସେ କେମିତି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବଞ୍ଚିତ ରହିବେ, ସେମିତି ନକାରାତ୍ମକ ଭାବନା ନେଇ କିଛି ଲୋକ ଥରେ କବିରାଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚିଲେ ଏବଂ ଆସି ସେମାନେ କବିରାକୁ କହିଲେ, ହେ କବିରା, ତୁମେ କ'ଣ କରୁଛ? ନା ରାମଙ୍କର କିଛି ଗୋଟେ ଆଦି ଅଛି ନା କିଛି ଗୋଟେ ଅନ୍ତ ଅଛି, ନା ତୁମେ କେବେ ରାମଙ୍କୁ ଦେଖିଛ କି? ଦେଖି ତ ନାହଁ, ତାଙ୍କୁ ତ କେବେ ଜାଣିନାହଁ, କି ତାଙ୍କ ବିଷୟରେ କୌଣସି ସତ୍ତା ବି ତୁମେ ଅନୁଭବ କରିନାହଁ, ତେବେ କେଉଁ ରାମକୁ ତୁମେ ଜପ କରୁଛ? ବାସ୍ତବରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଗଲେ କବିରା କ'ଣ ଥିଲେ, କେବଳ ରାମ ନାମରେ ସେ ଲୀନ ଥିଲେ, ରାମ ନାମକୁ ସେ ଜପ କରୁଥିଲେ। ସେ ନିଜେ ବି ଜାଣିନଥିଲେ ଯେ ଦୁନିଆରେ କେତେ ପ୍ରକାର ରାମ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଇ କଥାଟି ତାଙ୍କ ମନରେ ଗଭୀର ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ସୃଷ୍ଟି କଲା। ସେ କବିରା କ'ଣ କଲେ ନା, ଏ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରୁ ମୁକ୍ତି ପାଇବା ପାଇଁ ବା ଏ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରୁ ନିବୃତ୍ତ ରହିବା ପାଇଁ କବିରା କ'ଣ ନା ତାଙ୍କ ଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ଗୁରୁଙ୍କ ପାଖରେ ଯାଇ ଗୁରୁଜୀଙ୍କୁ କହିଲେ, ହେ ଗୁରୁଜୀ, ମୋତେ ଗୋଟେ ଏମିତି ସଙ୍କଟ, ଧର୍ମ ସଙ୍କଟରେ ମୁଁ ପଡ଼ିଯାଇଛି ଯେ ପ୍ରକୃତରେ ମୁଁ ଜାଣିପାରୁନାହିଁ ଯେ ଦୁନିଆରେ ରାମ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ ବା ରାମ ନାମ ଅଛି କି ନାହିଁ, ବା ଯଦି ବି ଅଛି ମୁଁ କେଉଁ ରାମକୁ ଜପ କରୁଛି। ଗୁରୁଜୀ ହସିଲେ। ଗୁରୁଦେବ ହସି ଅତି ସହଜ ବା ସୁନ୍ଦର ଭାବରେ ସେ ବୁଝେଇକି କହିଲେ, ହେ କବିରା, ତୁମେ ଯେଉଁ ଦଶରଥ ପୁଅ ରାମକୁ ଧ୍ୟାନ କରୁଛ ସେ ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପୀ ରାମ ନୁହନ୍ତି, ସେ ସ୍ଥୂଳ ରୂପୀ ରାମ ଅଟନ୍ତି। ଦଶରଥ କରି ସେ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି, ତେଣୁ ସେ ମାନବ ରୂପକୁ ଧାରଣ କରି ସେ ମାନବ ରୂପୀ ରାମ ରୂପୀ ସେ ପୂଜା ପାଉଛନ୍ତି। ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବ ଦେହରେ, ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରାଣୀ ଦେହରେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବ ଦେହରେ ଯେଉଁ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ତାକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଘଟ ରୂପୀ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ବୋଲି କୁହାଯାଏ। ଆଉ ଜଣେ ରାମ ହେଉଛି କ'ଣ ନା, ସର୍ବବ୍ୟାପକ ରାମ, ଅର୍ଥାତ୍ ଭଗବାନ ରାମଚନ୍ଦ୍ର ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ଅଣୁ ପରମାଣୁଠୁ ଆରମ୍ଭ କରି ଆପଣ ମନ୍ଦିର କୁହନ୍ତୁ, ଅରଣ୍ୟ କୁହନ୍ତୁ, ପଶୁ ପକ୍ଷୀ କୀଟ ପତଙ୍ଗ ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମ ସଜୀବ ନିର୍ଜୀବ ସଂସାରରେ ଆପଣ ଯାହା ବି ଦେଖୁଛନ୍ତି ବା ସଂସାର ବାହାରେ ଯାହା ବି ଅଛି ପ୍ରତ୍ୟେକ ଦେହରେ ଯିଏ ଯାହାର ପରିଚୟ ଅଛି ବା ପ୍ରତ୍ୟେକ ଦେହରେ ଯିଏ ଅବସ୍ଥାନ କରିଛନ୍ତି, ସୂକ୍ଷ୍ମ ରୂପରେ ହେଉ ବା ସ୍ଥୂଳ ରୂପରେ ହେଉ, ସିଏ ହେଲେ ସର୍ବବ୍ୟାପକ ରାମ। ଆଉ କ'ଣ ନା, ପରମାତ୍ମା ରୂପକ ରାମ। ଆପଣ ପରମାତ୍ମା ରୂପକ ରାମ କୁହନ୍ତୁ ବା ଦେବଦୁର୍ଲଭ ରୂପକ ରାମ ନାମ କଥା କୁହନ୍ତୁ ବା ସର୍ବବ୍ୟାପକ ରାମ କଥା କୁହନ୍ତୁ ବା ଆତ୍ମା ଘଟ ରୂପୀ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା କୁହନ୍ତୁ ବା ଦଶରଥ ପୁଅ ରାମ କଥା କୁହନ୍ତୁ, ଏମାନେ କେହି ବି ଅଲଗା ନୁହନ୍ତି। ଏମାନେ ସମସ୍ତେ ଏକ ଏବଂ ଅଭିନ୍ନ। ଯେଉଁମାନେ ମୂର୍ଖ ଲୋକ, ଯାହାର ଆଖି ଥାଏ ଯିଏ ଜଗତକୁ ଦେଖିପାରନ୍ତି ନାହିଁ,
जोगुड़ा आम अंध बोली कही था। संसार अंध आज्ञा दी प्रकार, गोटे अंध से जन्मगत से जी देखिपारे ताको आम अंध बोली कही था। आउ जड़े अंध कौन आखि थाई भी से सब देखिकी से सब देखी पारती, अर्थात ताहांकु मोह माया आसक्ति कामना बासना कामिनी कांचन एमिति भाव ताकू घेरिकी रही, जहाँफल से भगवान को केवे जानी पारना बा चिन्ही पारना। तेणु से कौन करती ना भगवान को गाड़ी गलज करते, से नास्तिक लोक करते, भगवान दुनिया किसी ना सदा सर्वदा से प्रकाश करि। तेणु हे कविरा तुम्हें आज यह काम कर, तुम सब चिंता कर सूक्ष्म रूपी राम हो बा स्थूल रूपी राम हो, सर्वव्यापक राम हो बा आत्मा घट रूपी राम हो बा परमात्मा रूपी राम हूँ, समस्ते एक एवं अभिन्न। तेणु राम नाम को जप कले एथिरे कौन सी स्थूल बा सूक्ष्मर बा कौन सी देह रूपी रामर कौन सी आवश्यक ना। तेणु राम नाम को जप करूँ, कारण राम नाम जी धारण कर जप बा ध्यान करूँ ना, ध्यान कले जितकी पुण्य लाभ मिले तांको नाम को जप कले ताहारु अधिक पुण्य मिलता है। जमीती कि यार आ गोटे उदाहरण होची जो सेतुबंध कथा टिके पूर्व में आलोचना करथिले ना, सेतुबंध देखो भगवान निजे सशरीर पत्थर को उठे पत्थरटी को पानी को फिंगिदेले, पत्थरटी बुड़ीगला, किंतु तांकर से नाम को तांकर सेवक माने तांकर दास माने तांकर अनुगामी माने तांकर श्रद्धालु माने तांकर भक्त माने ताहा देहरे राम नाम को लिखि जो पत्थर को पानी रे फिंगी देउछन ताहा भासी जाउछि। तेणु एथिरे आपण अनुभव करि पारुथिबे, एथिरे किछि आपण शिक्षा पाई पारुथिबे जे कली जुगरे राम नाम होछि बा कली जुगरे भगवान को नाम होछि सर्वश्रेष्ठ अस्त्र। এই अस्त्र माध्यम बा এই डंगा रूपरे बसी आम भवबंधन मुक्ति पाई पारिबा। এই কথাটি आपणकर बहु शास्त्र मध्य प्रमाणित होछि ना कोन ना मीराबाई प्रकृत में मीराबाई कृष्णकर परम सेविका थिले, किंतु मीराबाई भगवान कृष्णकर परम सेविका थिबा सत्वे भी प्रभु रामचंद्र को से अत्यंत भक्ति श्रद्धा प्रेम करथिले, कारण से जानिथिले जे राम एवं कृष्णଙ୍କ भितर कौनसी प्रभेद नाही, एक एवं अभिन्न। त्रेतय युगरे भगवान रामचंद्र आसीथिले एवं द्वापर युगरे भगवान श्रीकृष्ण आसिछन। तेणु से गोटे कथा कहिथिले ना, से कथाटी होछि कोन ना स्थूल रूपी राम हंतु बा आत्मा घट रूपी राम हंतु बा परमात्मा भी राम हंतु बा सर्वव्यापक राम हंतु, सेमानक भितर कौनसी पार्थक्य नाही बा भगवान राम एवं कृष्ण को मध्य भी कौनसी प्रकार पार्थक्य बा भिन्नता नाही। तेणु राम नाम को जप करंतु बा कृष्ण नाम को जप करंतु, राम नाम को जप कले जो मुख्य प्राप्ति आपन बा जो प्रकार सुख मिलिबो, कृष्ण नाम को जप कले से प्रकार सुख बा शांति मिली पारिबो। तेणु रामଙ୍କ विषय आमे एतिकी तो जानिबा बा एतिकी आमे बुझी पारिबा जे आमे कौनसी के राम को जप करू बा ध्यान करू पूजा आराधना करंतु ना, काहे कि तांको जप करिवा मात्रक ही परम सुख शांति मिली थाए हमको। तेणु एई राम नाम हमको मुक्ति प्रदान करिथाय, हमको बंचित होथाउ शांति प्रदान करिथाय एवं ए राम नाम माध्यम आमर जीवन गोटे परिमार्जित गोटे संस्कार जीवन यापन आसी थाए। जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम।